अरे कका के दुकान कइसे बंद हे यार? ये तो झमेला हो गे। आज मच्छर मन पूरा चाब चाब के ऐसी की तैसी कर दिही मेरे भाई। अरे का हो गे छोटे? काबर अतका कन नाराज हस तैं? अरे मैं सोच में पड़ गे हंव भैया। अरे संझा मोला मच्छर अगरबत्ती लेना हे। अरे संझा तो होई गे, रात बर लेना हे भैया मोला। अउ ये हमर कका ह ठेला बंद करके चल दे हे। गांव में एके ठो दुकान, अब मैं कहाँ लाऊं? सब ऊपर वाला के माया हे छोटे। अरे एमा मच्छर अगरबत्ती से ऊपर वाला का माया हे भाई? तहूं बड़ा अजीब बात करथस गा भैया। अरे छोटे, मैं वो नहीं बोलत हंव, ऊपर वाला के मतलब समझत नहीं हस तैं यार। अरे उहू ला खाए पिए लागथे यार, घूमे घामे लागथे यार, दिन भर ठेलेच में रही का यार? तैं टेंशन मत ले, मैं तोला ओकर घर के पता बतात हंव, घर चल दे। सामान मन ले सब उहें रखे रहिथे, अउ मुंह फार के झन देख यार, मैं तोला बतात हंव पता। सीधा जाबे, एक ठो छानही के घर मिलही, ओ घर ह नोहय। थोकन अउ आघू जाबे, एक ठो अउ छानही के घर मिलही, उहू नोहय। अरे ये छानही ह नोहय, वो छानही ह नोहय, त कोन छानही हरे? अरे यार, पूरा गोठ ल तो सुन ले कर छोटे, मैं बतात हंव न पता तोला। नहीं लागे, आज तोला मच्छर अगरबत्ती मिल के रही, समझ गे ना? सीधा जाबे, अउ जाए के बाद में एक ठो छानही के घर मिलही, वो दू ठो छानही के छोड़े के बाद में ना, तीसरा छानही के घर मिलही, बस वहीच हरे। वहां जाके तैं आवाज वाज लगा लेबे, बिल्कुल हमर बबा निकलही वहां से, अउ तोला जौन प्रकार के मच्छर अगरबत्ती लेना हे, ले लेबे यार। ठीक हे भैया, तीसरा छानही हरे ना, चल मैं पा जाहूं, नहीं लागे। ठीक हे भैया। अरे रुक ना छोटे, मैं तोला ओकर घर देखा देथंव। चल मैं तोर संगे संग चलत हंव। नहीं लागे भैया, मैं चल दहां। अरे गिनती के तो घर हवय, उहू म गांव म हवय। है ना? तैं जौन हिसाब से बताएस, वो हिसाब से मैं पा जाहूं। नहीं लागे भैया, धन्यवाद, इहें तक बर ठीक हे। दई ह बबा के घर कस लागत हवय। एहीच हर होही यार। बबा, हे बबा, बबा गा। अरे हावस कि नहीं गा? अरे कोन आ गा? अरे सूते बसे भी आराम करे नहीं देवा यार, बड़ा थकासी लागत हे निपोर। बबा, मैं तोर ठेला कति गए रहें बबा। त का एहसान करे हस का रे? अरे ठेला कति आके मोर। बबा, कइसे बात करथस बबा? बबा, मोला मच्छर अगरबत्ती लेना रहिसे बबा, ए नाव से तोर ठेला कति गए रहें। बबा, मोला एक ठा मच्छर अगरबत्ती 10 वाला दे दे बबा। रात भर मच्छर कुटुर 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 चाबथे बबा, नींद नी परे बबा। ए गांव भर में एक ठा तोरे दुकान हे बबा, दे दे बबा। साले मोर हंसी उड़ाथस का बे? मोर कस गोठियाथस तैं ह। एक तो अइसने मैं अपन तबीयत से परेशान हंव, अभी अभी तो ठेला ला बंद करके आए हंव, तो तैं आ गे उठाए। अरे सुते बसे भी नहीं देवा यार, कै ठा लेबे अगरबत्ती बता। बबा, मोला मच्छर अगरबत्ती दे दे, 10 वाला एक ठो। 10 रुपया के लेहे के नाव लेके एतका कन फांदा फिटका करत हस। चल भाग बे मेर ले, नहीं हे मच्छर वच्छर अगरबत्ती मेर। सब सामान मन ल मैं दुकान म छोड़ के आत हंव। मैं जानत हंव तोर कस अड़हा फड़हा मन आके मोला तंग करही घर म। कोई ये दे दे, कोई वो दे दे, एकर बर सब सामान ल उहें छोड़ के तारा फइका दे के घर आके आराम से सुतत रहें, तइसने तैं आ गे। ए भाई, तैं निकल ए मेर ले भाई। दे दे बबा, मच्छर मन चाब डारही, उठा के ले जाही। बड़ा समस्या हे, अति मच्छर हे घर म हमर। अरे चल यार, मैं तोला घर तक छोड़ के आत हंव। चल जा तैं मेर ले भाई, मोला आराम आराम करे दे। अरे कका, मैं चल दहां, चल दहां, भाई के नहीं लागे, नहीं देना हे त झन देना गा, कोई बात नहीं। बबा सठिया गे हवय यार, देखत हस देबे नहीं करे। अरे काला सठिया गे हे कथस भाई? अरे जात हंव बबा, जात हंव, जात हंव। टूरा मन आराम तक करे नहीं दे। अब मैं आराम से सूतहां भाई।